हर साल मेरी राखी न्यू ही धरी रहवै। अर इब की बार तो इसा कर दे जो मैं अपणे भाई की कलाई पर राखी बांध सकूं। मेरा भी तो जी करता होगा। बस हाथ जोड़ के मैं तेरे तै यही चाहूँ कि मन्नै मेरे भाई के यार राखी बांध लेण दे, मैं उल्टी चली जाऊंगी उससे पायां। बस मन्नै कुछ कोनी चाहिए, मैं बार बार कहूँ, मैं इब्बे चली जाऊंगी उल्टे पां ही, बस मन्नै या राखी बांध लेण दे मेरे भाई की कलाई पर। के हो गया तेरे? मेरे बचपन की सारी याद मिटा दी तूने। न्यू देख, तेरे गैल कट्ठी खेली, खाई, सब कुछ भूल गया तू। इसके आंसू देख के भी तेरा यो पत्थर दिल हो गया के इतना, जो तेरे पिघलदा कोन्या? निकल जाओ तुम बस। माँ, और ये मेरा भाई हो एक, भाई, भाई। निकल आओ। ये तेरे लगे रवि। माँ बाप से चले जाते हैं, इनकी जरूरत नहीं मन्नै। भाई, चलो, चलो। एक बार बांध। भगवान, इस बहू नै जमा ए शर्म कोनी आवै, छोरी नै कै साल होगी, डेल भी कोनी झांकण दे। क्यां तै शर्म आवै थी इननै, जे इननै शर्म आवै थी, ये काम के हुआ? न्यू कोनी देखते भी एक ए तो छोरी सै, वा इतनी आवैगी तो कित जागी, न्यू बता पहला। अरे इसनै आपनै भी सोचणी चाहिए, इनका घर का इसी ती न्यू करें तो के दिल में बीते। सही कह सै स्याणा, यही तो बात है, इसके गेली इसी बीत कोनी रही, जे इसके गेली या बीत जाए तो या सारी समझ जावै। भगवान, बीते इसी ती भी, या राम तै कोनी मिल किनारी। बेरा ना वो टाइम किस दिन आवैगा, जिसनै बेरा लाग जाएगा भाई हाँ मैं गलत करण लाग रही सूं। अरे भगवान, इसको भी के खोट सै, न्यू कहा अगर आपको सिक्को खोटो हो ना, तो दूसरा खोट कोनी दिया, अपणे टींगर में भी लल कोनी। या बात ठीक कहण लाग रहे सो तम। निकर्मा न्यू भी कोनी सोचदा भी मेरी बेबे देख के कुछ कोनी करे उसने इसका खातर, मरा जीवै सै इस पे, पर इसका कोनी समझ में आती कुछ भी। रांड को गुलाम देख, साली अच्छी लाग गई इसनै, भाण अच्छी लाग गई कोनी। एक बात बताऊं तमने, मेरे तो ना न्यू ही लागी रह सारी हाण के छोरी तै कद मिलणा होगा, मेरे तो कालजा पाट पाट बाहर नै हो सै। भगवान, थोड़ी सी आराम तै बोल, उस बहू नै सुणगी नै तो रोटियां का भी सांसा हो जांगा। दो टूक टेम सिर दे तो दे सै, फिर फिरी जावां, भूखा मरदा रह। अच्छा, मेरी ये बुराई करै है अर मेरे पे टूक खावै है। खुआऊं तो गिन पलोथणे। के कर सकां हाँ स्याणा इस बात में? हाँ, हाँ, और कर लियो मेरी बुराई। ये घर की कड़ी तार के दिया छोरी का, छोरी, छोरी दिखै तमने, और के दिखै कोई? ना बेटी, इसी तो किमे बात कोन्या। ना, जद के छोरी, छोरी लाग रही, के बात, छोरी आड़ै 18 साल रह के ना गई थी? ये भी इनका छोरी, छोरी, अरे 2 दिन पहले आई थी। है बेटा, कद आई थी? झूठ तो ना बोले कम से कम। न्यू बता, तू इतने बड़े बड़े बोल बोलण लाग रही सै, तू उसने कदे आण भी दे सै उरै? अरे एक तीवल खातर तू इतनी बोल मार दे उसतै कि बस देड़ियां भी कोनी चढ़े। अर न्यू कहे का लाग के गई। जैसे उसने भाई भाभी अच्छे लागे ना, 2 किले तुड़वाण की कही थी, वे तो तुड़वाए कोनी गए उस पे, और पहुंचे की कोथली की बाट देखै वा। हाँ बेटी, ये तो उसका दो कूड़ नाम सै, तो उसकी इज्जत कोनी, और न नाम हो तो उसकी जात भी कोनी पूछो तुम। किसी बात करण लाग रहा स्याणा, इब कौन सी उसकी इज्जत होण लाग रही सै, जात पूछण की बात करे है। जब दो रोटी दाव खाणी है ना बाबू, तो खा सको हो, नहीं उसका जिक्र करण की कोई जरूरत कोनी, उसका जिक्र करोगे ना, रोटी भी नहीं मिलेंगी तमने। ए, ठीक सै भाई, हमने तो मिल रही। माँ बापां ने ये संस्कार दिया था के इसने? ना, दो रोटी दिया सै, के हो गया उन दो रोटियां का? वा भी आराम करके सारा किमे खाणा पीणा हो जाए है। करे भी तो करे के, फिर सारी कमी तो अपणे छोरे में सै ना। ठीक है, ले बैठो तम, घेर कानी जा आऊं मैं। कमी के सारी कमी छोरे में सै, बिराणी जाई ने के बैठ अपने अंदर दे दी। सुणै है के? हाँ। लेट रहा हूँ, रोटी बन गई तो पैक कर दे। लेट तो तेरे माँ बाबू ने, तेरी बेबे ने करा रख्या तू, मन्ने थोड़ी कर रख्या लेट। मेरी बेबे ने? हाँ। मेरी बेबे तेरे लो दो भी कोनी। लो दो कोनी, फिर भी तेरे माँ अर तेरे बाबू रोज उसका जिक्र करी राखै हैं। मन्ने एक बार नाट दी, उसका जिक्र इस घर में नहीं होणा चाहिए, फिर क्यों करै हैं वे? भगवान, देख, तै तो मेरे ते फोन भी ना करण देंदी, अर ना मिलण जाण देंदी। माँ बाप की जाम्योड़ी सै वा, उन्ने तो ना रोक कम तै कम तू। मन्ने न्यू कह दी, मिलण जाणा वो तो बहुत दूर की बात है, इस घर में उसका जिक्र भी नहीं होणा चाहिए। उस आगे 2 किले के कही थी, तुड़वा दिए तेरे नाम। इसी भाई की सोच ना, 2 किले तेरे नाम तुड़वा दे रे वा। तो कित जागी जमीन है, आप ही बोण लाग रहे उस जमीन ने भी। बेशक बोंदे हो, एक तो नाम हो, एक ऊं बोंदे हो। ले भगवान, तेरा किमे ना बणा है, रोटी बन गई तो पैक कर दे। कोनी बणी है बे रोटी, बाहर खा लिए। ले भाई, इस घर में रोटी भी नसीब कोनी की मन्ने। पर तेरे माँ बाबू सुबह रे पहला लाग गया उसका नाम लेणा है, कर दिया मेरा दिमाग खराब है। तो तेरा दिमाग उसका नाम तो खराब हो क्यों सै? जमीन खातर के बस। जमीन खातर। किते ना ले जावा, सब किमे आड़े छोड़ के जागी। फिर न्यू बेरा सब किमे आड़े छोड़ के जागी, ये नाम करा दे तो क्या दिक्कत है? तू इसी बात करण लाग रही, तू न्यू बता, तन्ने करा दे तेरे भाई नाम तेरी जमीन? क्यों, मैं क्यों करवाऊं मेरी जमीन उनका नाम? यही तो बात सै, सब सोच सोच का फर्क हो है। जिस दिन 2 किले नाम कराओगे ना, उस दिन आ जाएगी, इतना जिक्र भी नहीं होना चाहिए इसका। ए, किते ना ले जा मेरी बेबे जमीन, ठीक सै, रोटी मैं बाहर खा लूंगा फिर तो। खा लिए फिर बाहर जा। देख तेरा डिठोरा। डिठोरा। हाँ, हाँ बेटी, के करूँ थी कि मैं ना कर दी, पोचा मारूँ थी, मैं मार लेंदी पोचा। और ठीक ठाक? आ, तेरी सासू ससुरा ठीक सै? हाँ, बटेऊ ठीक सै? और राखियां पै आ जाइए, बांध जाइए पूंछी पाछी। कई दिन हो गया आए तन्ने भी, मार जाइए गेड़ा। ठीक सै बेटी, आ जाइए। और सारे ठीक ठाक सैं? वा बेरा कोनी के करण लाग रही है, बेरा कोनी। हाँ, आ जाइए बेटी तू भी। इसने कौन बुलावै था? 5 साल हो गए इसने, इन्हें कोई बुलावै सै? इसे कड़छ के भाई भाभी सैं, बुला लेंगे इसने। अर आ जाइए, तू आओगी तो मैं भी जा आऊंगी। देख के सुणै ऊपर खड़ी खड़ी म्हारी बात माँ बेटियां की। ना माँ, मैं न्यू सोचूं थी मैं भी दो बात कर ल्यूं और नणद तै। लुक लुक के सुणै तू बात। आदत कोनी जात रही या लुक लुक के बात सुणने की। माँ, बात ना सुणती, मैं न्यू सोचूं थी, मखा मैं भी दो बात कर लेंदी। के बात करेगी तू? तेरा कितने दिन हो गए, तने करी है कोई बात तने? माँ, हैं? जब तू मिला के देखा फोन फान। ए बेटी, एक बार काट फोन। ए, पहले से तो सुन तू, उसमें के कहो सै। हे माँ, कहण नै तो मैं के कहूँ थी, मैं न्यू सोचूं थी मैं भी दो बात कर ल्यूं नणद तै, कई दिन हो गए मन्ने बात करे। इसी बात करण वाली दिखेगी तू? तेरे पे फोन सै, तेरा फोन तो कर लिया कर बात। करेगी तू बात इब? माँ, मेरे धोरै कित फोन है, क्यों झूठ बोल्या करो सारी हाण? सै क्यां तै कोनी फोन तेरे धोरै? रे यार, मिलाया कर, बात करया कर। रिचार्ज खत्म हो रहा है उसमें, कई दिन हो गए। रिचार्ज खत्म हो रहा है, तो रिचार्ज खत्म रही जा तेरे तो, तीसरे दिन खत्म हो जाए तेरे तो रिचार्ज। इसे भली हो ना, तो तेरी भाई भाभी धोरै बात कर ले, उन तै मिला ले फोन, उन तै करया कर बात। माँ, थम भी क्यों ताने मारो हो? थमने अच्छी तरियां बेरा है कि मेरे भाई भाभी किसे हैं, मन्ने एक आंख तै भी देख के राजी कोन्या वे। अर माँ, एक बात न्यू सोच के देखो कि काल नै मामू और थमने ना बुलावें और ना थारे धोरै फोन करें तो थारे पे के बीतेगी? तू तेरे मामू तै जा सै के, हैं? तेरे मामू तै जा सै के तू? मामू, हैं? ना। तेरे मैं बताऊं तेरे। माँ, के बात होगी? के होगी? तेरे मामू और तई के जावै सै, न्यू कहे मेरे मामू और न्यू सै, तेरे मामू और न्यू सै। तेरे में इतनी हिम्मत होगी, तू मेरे मामू और तई जाओगी, हैं? या न्यू मानेगी, न्यू ना मानना कोनी है। और क्या मानेगी मेरे को? हाँ। न्यू बता दे, हैं? न्यू नहीं, दो टूक खाए नहीं जांदे आराम तै। मानदी कोनी है। खबरदार है, जे मुंह तने किमे लिकाड़ दिया और माँ के प्रति किमे बोलगी ना, तो दिन तेरी लाश पाओगी आड़े। चल, या तो मैं करेगी, पक्की जाएगी नहीं, चल। किसा घर हूँ मैं? अगर मेरे भाई भाभी काम के हों, तो ये किमे बोल जा। अरे भगवान, क्यां तै ना सुणता तू मेरी, क्यां तै मेरे सारे अरमान दबा दिए। अरे कोई तो त्योहार इसा हो जब मेरा सुख शांति जाता हो, अर बाकी त्योहार तो छोड़, हर साल मेरी राखी न्यू ही धरी रहवै। अरे इब की बार तो इसा कर दे जो मैं अपणा भाई की कलाई पर राखी बांध सकूं, मेरा भी तो जी करता होगा। ले भाई, इतना महंगवाड़ा हो गया, भैंस्यां में तो बचत ए को रही। कै बार ले आया, सारी बार घर तै लागे। अरे भाई, के बने? अरे रविंद्र। हाँ रामपाल। के ज्ञान भाई? मेरे तो ठीक सै हाल, तेरी बता। अरे ठीक सै, आज कुकर घूमै सै, ड्यूटी पे कोनी गया तू? अरे आज एतवार सै, अर सोचा एतवार सै, परले पंदा में काली धोरै जाके आऊं था एक बार। अच्छा रे। हाँ। एतवार सै के, मेरे तो कोई ध्यान में भाई। कोई ना। एक बात सै भाई। हाँ। परले पंदा में और किते जाया सै। हाँ। भाई कोई भाण नै भी संभाल लिया कर, छुट्टी हो जदे। भाण का के हो रहा है? ठीक तो सै भाण? अरे के ठीक सै रे, न्यू बता, मैं भैंस का व्यापार करूँ सूं। हाँ। 2 दिन पहले उड़ै गया था। अच्छा। जिद वा भाण मन्नै मिल गई कुदरती ए पड़ोस में। हैं। अरे भाई, इतनी रोवै थी बेचारी, इतनी याद करै थी भाई नै, अर तू एक दिन जाण जोगा कोनी भाई? भाई, कोनी लगदा टाइम, के करूँ, काम धंधे इसे हैं मेरे। भाई, काम धंधा तो सारी उम्र का चलना है, फिर भाई बहन का जो रिश्ता है ना, वो निभाए तो निभै भाई, अर निभाणा चाहिए तन्नै। अरे निभाऊं तो सूं, फोन फान पर राजी खुशी पूछ ल्यूं हूँ। हैं? हाँ रे भाई, एक फोना फोना तै काम चल जा सै। अरे कोई उसनै ले आवै घर पे, दो चार बेचारी वो दुख सुख की बतला जा तार। तो भाई उसनै घर का राह कोनी बेरा के, आप भी ताश का है। अरे भाण बेटी आप तो आया करें के, ल्याई आओगी, अर तम मुंह मोड़ लेगे, उसका सही नहीं बोलोगे, तो वा के करण आओगी भाई? क्यों तेली बोड़िया जाण लाग रही है, एकली चल जा है, एकली आ जा है, बेबे के दिक्कत सै? बेरा सै मन्नै भाई, जब तै तेरा ब्याह होया सै ना, उस पाछै उस छोरी की कितनी कदर सै घर में। भाई देख, म्हारे घर में आग तो लगाओ ना, सीधी बात सै यार, ठीक सै? भाई, अपणा भाई समझ के बताऊं सूं, अर आग के लगाणी हो थी, अर वा भाण बेचारी देख कितनी सूधी सै, कितने लाड करया करती तेरे बचपन में, अर तू भूल गया सारी बातां नै। अरे कम तै कम चलो रोज कोनी जाया जा, साल में एक बार त्योहार आवे सै रक्षाबंधन का, रक्षाबंधन का त्योहार पर तो भाई कम तै कम पूंछी बंधाण का बहाना जाया भाई उसके धोरै। तो जब या पूंछी बांधण नै बांधणी सै, जो उसने बांधणी हो तो अपने आप आ जाएगी, मन्नै जाण की जरूरत ना पड़े। अरे भाई, या कोई बात सै यार, तू चल जाएगा तो के तू छोटा हो जाएगा भाई? अरे मैं तो भी छोटा हूँ, बेबे बड्डी है। बेबे तो बड्डी सै तेरे तै, मान ली, लेकिन भाई तन्नै जाणा चाहिए, तेरा फर्ज सै। अरे तो यार सारी बाहणां आपके भाई नै सारी याद करै हैं, वा किमे न्यारा करण लाग रही है, तू किसी किसी बावली बावली बात करै है भाई। अरे भाई, मैंने कै बार देख ली, उरै आंदे के उसके धक्के लागदे देखे सैं, हैं? अर वो ताऊ अर ताई, वे बेचारे देख, वो मैं कई बार देखूं गली में भैया, वो बोड़िया है ना, जमा स्यामी बोलै उसकै। भाई देख, या बात मेरे तै तो कह दी है, गाम में और किसे कै ना कह दिए कि भाण कै धक्के मारे हैं, मुंह तोड़ दूंगा तेरा। कोई भाई आपके भाण कै धक्के मारा करे? किसी बावली बात करे तू। अरे ताऊ ताई की बात करी सै, वा तो ले मैंने कोनी देखी, तू तो ड्यूटी पे चले जा है, अर गेल तै भाई के व्यवहार करे, तन्नै बेरा इस बात का? सारा बेरा है मन्नै, म्हारा घर में फूट ना गेर तू, अर तेरा राह लाग ले, कोई देख ले पाडा पुड्डी। ठीक सै भाई। ठीक सै। भाई आजकल समझाण का तो विचार करो। ओ भाई, ये जोड़े हाथ है, म्हारे घरां तो आया भी ना कर भाई, इस तरह बात करण लाग रहा है तू। अरे किसा भाई सै, एक भाण का जिक्र करया तेरे आगे, अर तेरे कितनी चिंगारी उठ गई। भाई, किमे लेके जा, न्यू चल जाएगा। अरे कम तै कम तेरे एक भाण सै तो उसनै संभाल लेगा तो तेरे किमे बिगड़ जाएगा के? अरे तन्नै घणी मेरा, तू संभाल ले फिर जा, तू लिया तेरे बिठा ले। कोई बात ना भाई, न्यू सै कह्या करें, गाम की जो भाण बेटी है ना, सबकी बराबर होया करें। भाई, मैं भी संभाल लूंगा। ओ समाज सुधारक, चल जा, तेरा काम कर ले, मन्नै भी कर लेण दे मेरे काम। तेरे समझ में कोनी आवै भाई, कितनी समझा लियो। तेरा रही है ना। अरे पढ़्या लिख्या हो के तू इसी बात करे, कम तै कम तन्नै सोचनी चाहिए भाई, अनपढ़ वाली बात ना करे तू। तू जाओ, के चाहो न्यू बता दे। अरे मैं तो के चाहूँ था भाई। भाई ठीक सै, मैं पाच्छै चल जाऊंगा, बाहर जाणा हो, चल जा, जा। कर लियो भाई, एक छोटी सी बात पर देख, के करें भाई, आजकल का इतना बुरा वक्त आ गया, किसे समझाणा है बेकार सै। दिमाग का तो दही करके धर दिया। क्या हो गया? अच्छा भला मैं उड़ै तै बाहर जाऊं था माँ, वो टकर गया रामपाल लंगड़िया। तो उसने क्या कह दिया इब? के बोला, तेरी बेबे गाम गया था, भैंस भैंस देखण उड़ै। बेबे का गाम है? सुनीता के जाके आया वो? सुनीता जाके आया था। सच में? हाँ। फिर किमे बताइयो, ठीक होगी वा? माँ, के बताऊं, ठीक तो कोनी। ठीक कोन्या? न्यू कह था, तन्नै याद करके रोण लाग रही है भाई। और कसूती याद आवै थी घर की उसनै। तो याद तो आवेगी, अपणे के भुआसा ल्या के बिठा राखी है, जिब तै इसनै ब्याह के लेके आए घर में, सारा किमे खत्म हो गया, हंसी खुशी इस घर की रोने की चली गई। अरे माँ, जब उन्नै बताई ना, एक बात तो ध्यान में आई मेरे। माँ, देख मैं किसा निर्भाग भाई हूँ, सामण की कोथली भी ना पहचान पाया। अरे रक्षाबंधन बिरान बना दे, बना दे डाकण, हैं? अर भाण भी है ना, इंतजार करदी होगी मेरा। है माँ, कोई भी भाण हो चाहे, बार त्योहार पै ना आपके भाई की बाट देखे सै, सुनीता भी देखदी होगी बाट कि मेरा भाई आओगा। तन्नै आज बेरा लग गया के? आज तै पहला तू अपणी बहू के कहणे पे चाले था, समझ में आ गई के तेरे कि वा भी तेरी बाट देखे सै? माँ, समझ में तो सब आ रही है मेरे, फिर के करूँ, रोळा डरदा है ना, फर्ज पूरे करूँ के घर नै बसाऊँ। सही कही है किसे ने, जब लार लत्ते आली गेल ना आ जाए ना, तो सबने वाए दिखे है, फिर कौन किसकी बेबे, किसका भाई, सब किमे बदल जाए है। हाँ, पर बेटा, इतना भी अपनी बागडोर है ना, लुगाई के हाथ में नहीं देनी चाहिए, जो सारा किमे भाई संभाला, अपनी बेबे ते भी ना मिलण दे। हाँ, तमने थोड़ा टेम मिलते लाग जाओ मेरी चुगली करण, और किमे काम कोनी के तमने? ए बेटी, हमने तो को तेरी चुगली करी ना, हम तो म्हारी अपनी घर बीती बतलाण लाग रहे सां। बार त्योहारां पे लुगाई तो शॉपिंग का काम है, म्हारे घर की चुगली खत्म कोनी हो रही। ए, एक बात बता, शॉपिंग में के हमने खरीदेगी के तू? किस चीज की कमी रह रही है तेरे इस घर में? भी या चीज कोनी पांदी मन्ने, दुआ के ल्याओ। आगे तै आगे अगाऊ पावै सै तन्ने सारी चीज, फिर भी तेरे तो ये रांडी रोणे रह जा सै। बुड्ढी, तन्ने तो कितना ही समझा ल्यो, किमे पल्ले कोनी पड़दा तेरे। अर वो कहा करे, कुत्ते की दुम कदे सीधी नहीं होया करदी। के बोलना रे? कितनी बार समझा ली ताऊ, दो रोटी खाणी तो खा ले। माँ सै या, माँ ने बुड्ढी कहा करे के? और के कहूँ, सारा नाश ए तो इन्होंने करा रख्या है। देख, हम सच्ची जिक्रा कर रहे थे, बेबे का ही जिक्रा था, फिर तेरे भी तो भाई होंगे। फिर मन्ने कह रख्या उसका नाम इस घर में नहीं लेना, तो क्यों जिक्रा करो तम? तो तेरे भाई तो 15 दिन बुला ले है। फिर मेरा भाई तो खुद आवे है। तो मेरी बेबे के भी जी है, मेरा जाणना जिक्रा खुद ने, तू जाण तो कोनी देंदी। ना, ये ना, वा 2 किल्ले खातर बुलाई थी तहसील में, किल्ले तुड़वा देगी वा आई, उसने टाइम कोनी लाग्या, अरे क्यूकर आ जाएगी वा लेण खातर? के ले जाए वा? लेण खातर तो भाजी आओगी। हाँ, दूंगी भाई कन दे। नू बता, इतने साल हो गए तेरे ब्याह ने, के दे दिया तमने? अरे राजी खुशी तम फोन तो करके नू कोनी पूछो, बेबे तू कुकर सै कुकर नहीं। अरे वा अपणा घर ना बैठी है, कम से कम इब तो कोसणा बंद कर दे उसने। के बिगाड़ दिया, के ठा लिया थारा उसने? घर ना बैठी है, हमने नू कही थी, मन्ने नू कही थी, उसका जिक्र नहीं होना चाहिए इस घर में। तम तो ले उसे की बात ठा दो। एक बात बता मन्ने, जे तेरी भाभी भी तेरे गेल नू करे, तन्ने उस घर में बड़न भी ना दे, फिर तेरे पे के बीते? मेरी भाभी, मन्ने मेरा भाई नू कह ना बेबे जमीन तुड़वा दे, मैं जब की जब जमीन तुड़वा के आऊं उनकै। हाँ, सारा रोला। तुड़वा दी जमीन। रहण दे, उस दिन तो नाटै थी, मैं क्यों तुड़वाऊं जमीन? देख माँ, क्यों तुड़वाऊं? मेरे भाई नै इब कही नहीं है कि जमीन तुड़वा दे, जमीन की कहंदा है, मैं फट तुड़वा के आऊंगी। मेरे तो भाई, हम कहण लाग रे जा तुड़वा आ। थारे कहे तै के हुआ, मेरा भाई खुद कहगा ना, बेबे मेरी जमीन तुड़वा दे, जद मैं जमीन तुड़वा के आऊंगी। ए भाई, ये जोड़े हाथ, मेरी छोरी पै दांदा ना बरसाओ तम, कोनी हुआ तो थारे, अगर तम नहीं चाहो ना। मन्नै कही थी उसका जिक्र नहीं होणा चाहिए, नहीं होणा चाहिए, फिर भी जाम राखी सै इस कोख तै। आई समझ में तेरै? क्यों ना जिक्रा करूं? तम भूल सको, मैं कोनी भूल सकदी। बेटी है मेरी वा। कोनी भूल सकदी, मन मन में कर ले, नू सारां कै सुनाणी के जरूरी है? तो हम म्हारे माँ बेटो बतलावां सैं, तेरे आगे तो कोई जिक्रा कोनी करां नै। फिर क्यों सिर पर चढ़न हो रही है? अपना काम कर ले, ले जा रे इसनै भीतर नै। चुप, गाल सुणै है, भीतर नै चल। इसे गाल। खड़े हो जा, ले जा इसनै। चल, भीतर आ जा। चल, चल। मन्नै सुणा ली उड़ै के सुणाणा है, माँ कै ना बोलै। हे भगवान, किसी माँ हूँ मैं, देख, अपणी बेटी का दुख दर्द भी ना बंडा सकदी नै। अरे नू कह्या करै है, बेटी कै तो माँ ही होया करै है, जो सारे किमे दुख तकलीफ पूछ ले उसतै। अर मैं निर्भाग एक फोन पे भी बात नहीं कर सकदी। भी बेटा, तू किसी कै है? मेरे बेटा बहुआं के पीछे चाल गया, अपणी बेटी तै भी हाथ खो बैठी, मन्नै तो नू लागै है कदे भी उसकी शक्ल ही ना देख सकूं मैं। भगवान, हंस तै बोल लिया कर कोई तू। हंस तै तेरी माँ बोलण भी दे है के? हंस तै बोल लिया कर। ना, तेरी माँ धोरै घणा उछळै था के तू? के बात है? समझ में कोनी आई मेरी बात तेरै? ए भगवान, तेरी सारी समझूं मैं तो, के करूं, देख माँ है, मखा कदे माँ न्यू सोचेगी कि बेटा धोरै खड़्या है अर तो भी न्यू न्यू बोलण आ रही है। हाँ, माँ या सोचेगी, जै माँ ना घणी बेरा ना, उड़ै जाके बैठ जाएंगे बेशक। ए भगवान, को माँ बाप जाओ ना उड़ै अर को बेबे आओ ना, तू ना, तेरी बेबे आगी ना, के तो तेरी बेबे रहूगी अर के मैं रहूंगी, सोच लिए या बात। ए बेबे। तन्नै तेरा घर बसाणा, तेरी बेबे का दाऊं देखणा घर। जिंदगी तो मैं तेरे के लिए काटणी है, बेबे तो अबके बसाई बैठी है, हैं? फिर के थारे मैं कोथळी दिया और नू करे और? तो माँ का मन तो राजी राखूं किसे ढाल। नू राजी राखै, माँ तड़कै घाल देगी, चल भी जाइए। ना, कोन जाऊं मैं, समझ्या कर। तू कह ना, सारे काम वे के वे करने हैं मन्नै तो। हाँ, वे के वे करना, जो तो मेरे सर पर चढ़ गया, जणू थप्पड़ मारे देगा। ओ, पागल हो रही के? तेरै हाथ लाऊंगा मैं? ना। ना के बेरा, चौड़ा तो इतना हो रहा था माँ के धोरै बैठ के। ना भगवान, इसी कोई बात कोनी। देख, डर का भूत नाचै, अरे मन्नै तो तेरे तै डर लागी जा है। ना, मन्नै उस आगे जमीन तुड़वाण खातर कही, जद आई वा, इब क्यूकर आ जागी वा, थारै बुलाई तै। या बात तो तू सही कहो है। देख, इब लेण तो आ जा, अर जमीन तुड़वाण कोनी आंदी। अरे मार बाबू, बेरा क्यां तै उछळै हैं? ये ज्यां तै उछळै, इनकै जमीन नाम है, अर वा जमीन तन्नै तेरे नाम तुड़वाणी है। तू पागल हो रही के? माँ बाप मेरे नाम क्यों करावेंगे इब जमीन? क्यों करावेंगे? मेरे धोरै एक आइडिया, सुण। अच्छा? हाँ। ठीक सै, यो काम तड़कै कर दूं फिर तो। और के, भला काम में देरी क्यों? हाँ, चिंता ना कर तो बस। यो काम जरूर तड़कै होणा चाहिए। ठीक सै, बस इस काम के सिलसिले में बाहर जाके आऊं। या जमीन अपणे नाम होणी चाहिए किसे भी हाल में। थोड़ा बहुत दिमाग में बाड़ ले, या जमीन किसे भी हाल में अपणे होणी चाहिए। या बात दिमाग में बाड़ ले। अरे भगवान, जिब कह दी हो जाएगा यो काम है, तू क्यां नै खाई? आ देख, तेरे तै कदे बाहर होके चाल्या हूँ मैं? ना, बाहर होके चाल्या तो कोनी यार, आगे चालिए भी ना। पागल हो रही के? मन्नै रोटी कोनी खाणी के घरां? हाँ, तो या बात दिमाग में राखिए, अब तन्नै घरां रोटी खाणी है। तू रखणी का है, मैं तो दिमाग में लिख लिया बात ही। चल स्याणा, नू बता, के बणाऊं तेरे खातर, के खाओगा? भगवान, मैं तो किम्मे ना खाऊं, पहले दिमाग खराब हो रहा है, मैं बाहर हांड के आऊं थोड़ा सा। ठीक सै, हांड। ठीक सै, तू भी कर ले किम्मे घर का काम। ठीक है, मैं करूँ। यो मुट्ठी में रह जाएगा ना, फिर भी ठीक सै, कह तो मान लिया। कर लूँ काम मैं भी। पाणी भी कोनी ऊपर चढ़ाया, कोनी पाणी। बाबू। हाँ बेटा। एक बार चाल, तहसील में जाके आणा है। तहसील में के काम सै बेटा? वो थारा बीमा करवाया था मन्नै, अर वो रुपये कढ़वाणे हैं, थारे साईं बिना लिकड़े कोनी रुपये। तो इब रुपये की जरूरत पड़गी, पड़्या रहण दे रुपये, पाछै कढ़ा ल्यावां। देख बाबू, प्राइवेट नौकरी करूँ हूँ, 15-20 हजार रुपये तनख्वाह है, अर रुपये है ना कट्ठे काम आ जाए, कोई बिजनेस शुरू कर लूंगा मैं। अरे बेटा, इतने कितने रुपये होंगे जिससे तू काम शुरू करेगा अपना? जितना मेरा बिजनेस शुरू हो जाएगा ना, इतने तो समा है। अच्छा। बेरो है ना, के दिमाग में चाल रही है। बेरा ना, हमने तो आज तक सुनी कोनी कि बीमे के रुपये इतने मिल जाए हैं। वो तो मरे पाछे मिल्या करें, पहलां थोड़ी दे सैं। माँ, मन्नै बाबू का मरण आला बीमा कोनी करवा राख्या, LIC कराई थी अर उसका टाइम पूरा हो लिया। भाई, टाइम तो म्हारो पूरा होण नै हो रह्या सै। ठीक है सै स्याणा, टाइम तो पूरा हो रह्या सै। अर शर्म की बात सै, देखिए थारे यो खंडवा अर धोती मेल में कुकर हो रहे सैं। मेरे तो यो इसा गोड्डां में दर्द होया कि मैं काम धंधा तो बणदा कोन्या, अर ना ये मेरे ते दुखते नै। ए माँ, शहर में जावां हां अर बाबू नए दिवा ल्याऊंगा, इन्हें फेंक दियो पुराणियां। अरे धोण की तो हिम्मत कोनी, नया दिवा ल्याऊंगा ये। तो बाबू नए आ जाएंगे, फिर धोण की जरूरत के है? अच्छा। हाँ, बोलो, नए मारो, बड़ो उठाओ। चल बाबू, वार होण लाग रही फिर। ठीक सै, देख लियो, जे इतना कहण लाग रहे सो, जा आओ एक बारी। ले भागवान, कह तो मैं जा आऊं। अर माँ, थारे खातर भी किमे लेणा है के? हाँ भाई, अमरूद लेणा तेरी माँ खातर। ले आवांगे। आज बड़ा पूछे तो पेटी ठा ल्यावांगे अमरूदां के भी, आ जाओ। रामपाल। हाँ। तू सौदागरी करे सै। हाँ, हाँ। कोई हाँ। सुनीता कानी भी चक्कर लाग गया के? हाँ, तो चक्कर तो लागदे रहे नै। न्यू है, हफ्ता 10 दिन में जा आऊँ सूं। अच्छा, मिली थी सुनीता? हाँ ताऊ, मिली थी सुनीता तो। अच्छा, वो तो राजी खुशी सै? के राजी खुशी सै ताऊ, वाए बात सै, रविंद्र का जिक्र करया था। तमने अच्छा। बेरा है, रविंद्र तो मैं पड़्या मेरे तो, बात कही तो भी। भाई रामपाल, के इलाज सै, बड़ी लाडां कोडां तै पाली थी मैं, अर मेरो भीतरलो बहुत रोवै सै रामपाल। ताऊ, न्यू जी फूके तै के बणै सै, ते जितना घणा जी करे है ना जाण नै, तो मेरा चक्कर लागदा रहे है, कोई फिटा ल्याऊंगा जाके। अरे बेटा, जी तो कसूतो करे सै, छोरी कानी तो आत्मा रोवै सै। हाँ ताऊ, आत्मा तेरी के, आत्मा तो सुनीता की भी तेरी रोवै सै। कई बार भैंस खरीदण जाऊं सूं, मन्ने मिल जा सै उड़ै। बिचारी नै ना तो सासरा में सुख अर ना पीर में सुख, के बणै? भाई रामपाल, न्यू कह्या करें, जिसकै इसी औलाद पैदा हो जाए ना, मेरा छोरा इसा जन्म ले राख्या सै, बेरा ना कुण सा जन्म का दुश्मन सै यो। अच्छा, तो रामपाल या पट्टी पढ़ाण लाग रहा बाबू नै। रविंद्र, ये 2 किल्ले बच रहे हैं, ये कदे हाथ तै निकल जावैं, उसतै पहला कोई नया गेम खेल लेते। ठीक सै भाई रामपाल, कोई जी करो जी, मैं तन्नै बता दूंगा छोरी का। ठीक सै ताऊ, ले चलूंगा तन्नै। ठीक सै भाई। अर कोई ना ताऊ, आराम तै रह्या कर। कर्मां नै रोवां, आराम तै रह्या। देख, के बणी ताऊ गेली, हैं? बेचारा बुढ़ापा में कद सुख होगा इसनै? औलाद इसी कर्म की कोनी। रे ओ लंगड़िया। हाँ भाई। कौन डरी जाए तेरे पै? के कहा था मेरे बाबू नै? अरे मैं के कहूँ था भाई, बेबे की बारे में बतलावां थे। सारी सुण ली मन्नै, जो तू फेंकण लाग रहा था बात। हाँ, सुणना के, हम के गलत बता रहे हैं भाई? और के, तो आग लगाण लाग रहा म्हारे घर तू तो। के आग लगा दी भाई साहब, न्यू बता। तू सारी सुण गया मैं, के के बतावै था, के के नहीं तू। अरे तो सुण गया, न्यू बता, बुड्ढा का बेचारा का जी कर ज्या जाण नै। अरे तू तो जाण जोगा कोनी, कम तै कम उस आदमी नै तो जा लेण दे। अरे तू तेरे घर वाली प्रॉब्लम सॉल्व कर ले, तू म्हारे घर क्यों उत्तक वो जवाब भाई तू? भाई मैं तो को थारे घर ही गया ना, उरे ताऊ मिल गया था, फेट गया था, दुख सुख की पूछ ली, तो के माड़ा काम कर दिया भाई? अरे तो तू उसके सुख दुख की पूछ ले, अरे बेबे वाला जिक्र क्यों कर रहा था तू? अरे रविंद्र भाई, कम से कम फर्ज सै तेरा यो भाण धोरै जाण का। भाई मन्नै बेरा है जो मेरे फर्ज सै, तू मेरे फर्ज ना बताओ मेरे ताईं। अरे भाई सुधर जाए भी, पाछा भाई कुछ नहीं है, यो टाइम दोबारा कोनी आवै लौट के। देख, तन्नै तो उस दिन बताऊं, प्यार तै समझा दिया था, जे तन्नै किमे उन्नीस इक्कीस कराणी तो वा बता दे, नहीं म्हारे घर का लफड़ में ना पड़े भाई तू। अरे भाण भाई का रिश्ता कितना पवित्र होवै, न्यू बता भाई। तन्नै एक कहावत तो सुणी होगी कि लुगाई खसम मरी रांड कोनी होवै, अर भाई मर जा ना जब रांड हो जा सै। अरे ओ भाई, ज्यादा लक्ष्मी चंद बणन तो रहण दे, अरे इब पाछै ना मेरे बाबू तै दूर रहिए तू। आखिरी बार समझाऊं तेरे ताईं, समझ जाइए, नहीं तो तेरी दूसरी टांग तुड़वा लेगा। ठीक सै भाई, मैं तो टाल कर दूंगा बोलण की, तेरे तो समझ में आवै कोनी, जरा जी कर उस तरह करेगा भाई। मेरा जी का आवांगा ना उस तरह कर लूंगा, म्हारे गाल में भी नहीं आ जाए पाछै तू। हाँ भाई, इस गाम में ना बड़न दे तू मन्नै। भाई देख, गली में भी आऊंगा, सारे काम बनेंगे, तेरे घर ही आण की टाल कर दूंगा। भाई मेरे लिए गाल में तो आण कोन दूं तेरे ताईं, ठीक सही, परे नै कोन तो, परे नै लिकड़ जा। ठीक सै, जा भाई। परे नै चल जाइए, कदे म्हारे गाल में आ जा। किसा माणस सै बेरा ना भाई। हाँ तो भाई। के सोचण रहा बाबू? के सोचां था भाई, सोचण नै के बच रही म्हारे धोरै? के हो गया इब? जिसकै इसी औलाद पैदा हो जाए, वो सोचे भी के, सोचण में रहेगा वो आपकी जिंदगी में। क्यों? मैं के कोनी यार। अरे, जिस भाण कै भाई ना हो, वा भाण तो न्यू सोचे भी तेरा भाई कोनी, किसकै पूंछ बांधेगी? अरे तू होंदी सो होंदी, उसकै ओड़ को मर रह्यो सै। बाबू, किसी लुगाई का गुलाम रहन। बाबू, मर तो वा रही है म्हारी ओड़ के, उसनै भाई तै प्यारी जमीन लागै है। बेटा, या थारी सोच सै, उसनै जमीन तै भाई प्यारा सै। बाबू, जो जमीन तै प्यारे भाई हुआ ना, तो मेरे नाम करा दे रे 2 किल्ले वे। अच्छा। हाँ। कराणा जमीन वा सेती ले जाए, थामी बोस भाई, कदे न कदे करवा देगी। नाम तो कोनी म्हारे। के कहवै यो बुड्ढा? के कहा था? वो छोरी आली रट लगाई बैठा है। मन्नै दिखै सै ना आज खारा लागण लग गया, और किमे बात कोनी, भतेरे समझा ली ताऊ। क्या न समझ में आवै थी इनकै? बस बेबे, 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 बेबे। छोरी कै चल जा। सुख तै दो रोटी खा ल्यो, ये ना आज कड़वा लागण लग गया के तमनै? के बात? मेरे सामने बोल्या करती, वा तो बोल्या ही करती। आज बुड्ढे सामने बोलण लाग गई के? सही कहो माया, ना। किमे गलत थोड़ी कह है। के सही कहो सो तम? इब तुम्हारी दो रोटियां का जुगाड़ सै, आई समझ में? दो रोटियां जुगाड़? हाँ। है कोनी? था। था। था? हाँ। के बोले सै तू? ये वा जमीन इबे किल्ले चार नाम आवैं सैं म्हारे, आई समझ में? चार? थे माँ, ये म्हारा नाम हवे। मेरी सुण माँ, हाँ। इतना बड़ा धोखो रे। उस दिन। भागवान, उस दिन यो माँ बापां को कोनी, तो बाहण को कड़ तै होगो। सही कह स्याणा। हाँ। इन्ने तो कत्ते शर्म बेच खाई। अरे थारे तै तो अच्छे सौतेले भी निकल जाए, अर तम तो खुद के मारे जाए सो। शर्म नै ये बाद में भी म्हारे आणे थे माँ, इब भी म्हारे रह गए, दिक्कत के होगी? ए, थारा आण नै के हम सेती ले जावां रे? म्हारा बाप दादा छोड़ गया, हम छोड़ जावां रे? के तसल्ली? वा बात मैं कहूँ बाबू, बाद में छोड़ के जाओ, इब नाम करा ली, इसमें क्या दिक्कत होगी? हाँ, अरे नहीं, के तसल्ली, छोरी का नाम करा दे, गौशाला में दे दिया ना किते। हाँ बेटी, आज ताईं कोए छोरी जमीन ले भी गई सै, उस छोरी का कलंक ना लगाओ। बाबू, मेरी बन रही रे, उन दो किल्लां चक्कर में है ना, आज एक कलाई पे तागा बांधण तरसण लाग रही है अर त्योहार सिर के ऊपर सै। शाबाश बेटा, यही उम्मीद थी तेरे तै। रे तेरे बरगे भाई होण तै तो अच्छा भगवान बगैर भाई के राख दे ना, वा ठीक सै। स्याणा, क्यों इनकी भड़क ओटे है? चल ले ना भीतर, गर्मी। हाँ, हाँ, इसकी भड़क ओट ले, अर नू करो, इब अपने साली धोरे फोन कर ले, वा आ जाएगी कई दिन, थारा जी लाग जाएगा सुथरी ढाल। वो म्हारा जी करै उस टाइम बुला लेंगे, अर माँ है ना, इस चोंच नै बंद रखा कर, अर ऊंची आवाज में नहीं बोलना है। उसका नाम की क्यां तै आग लाग रही माता रे? अच्छा, थम भी म्हारी छोरी के बारे में जो मर्जी बोली जाओ, अर तेरी बेबे के कहंदे आज तन्ने इतना औखा लगा है। माँ, चुप करो जाके, दो रोटी खानी है, चुपचाप खा लो, नहीं यो रापड़ा लिकड़ जाओ और बेशक। और के, टोह लियो किते ठिकाणा। अरे तेरा माँ बाप सां, छोरा, इतनी ऊंची आवाज में ना बोल। बेबे के जाके रह जियो। भीतर चलो। बेबे के जाए की नहीं। सुनीता, तू पां ठा के आ तो गई घर तै, पर नू देख, घर नै बड़न देंगे कि ना बड़न दे। अरे भाभी तो जिसी थी वा थी, भाई भी उसके गैल इसा ही हो रहा है। अर कम से कम कितने दिन हो गए मन्ने आए, 5 साल हो गए, आज भी ना आऊँ, पर के करूँ, यो भाई भाण का रिश्ता ही कुछ इसा हुआ है। ज्यों ज्यों राखी का त्योहार आवे है, उसी टाइम मेरे भाई की याद आई जावे है। अर नू बता मेरी के गलती है, इसा मैंने के कसूर कर दिया, के खोट कर दिया, जो मन्ने इतनी बड़ी सजा मिलण लाग रही है। जिसके भाई ना हुए, उन बाहणां तै पूछ के देखो, उनके दिल पे के बीते है। अर मेरे तो होंदे होंदे बेहोया हो रहा है। बता मैं करूँ तो के करूँ? जो भी रक्षाबंधन आवे है, हर साल मेरी राखी रह जा है धरी की धरी, और मेरे भाई की कलाई बस सुन्नी रह जावे। बाबू। ए बेटी सुनीता। ना बेटी। तो ना अचानक दिस करे। बाबू, के करूं? जो ऊपर सर ऊपर यार, रक्षाबंधन आगे, मेरे को कह्या ना गया। बेटी, रक्षाबंधन तो आ गयो, म्हारे दो टुकां में सांसा हो रहा है। क्यों बाबू, इसी बात क्यों बोली तने? के बोली बेटी, के बताऊं तने? वो जमीन नाम थी 4 किल्ला, उतरवा ली। बाबू। अरे बम्बी, देहड़ भीतर बड़न का चोर हो रहा तेरी मार में। इन्ने जमीन चाहिए थी, इन्ने ना ये, अर थारे धोरे भी ले ली नी ना जमीन, तो कोई बात कोनी बाबू। मेरे 2 किल्ले बाटा होना है, वे भी मैं इनका नाम में करवा दूंगी। बस मन्ने कुछ ना चाहिए बाबू। हाँ बेटी। बस मेरे पे पोंची बंधवा ले हर साल, और मैं क्यां ही की भूखी कोनी, बेशक मन्ने और बार त्योहार बुलाने की टाला कर देंगे। नाम करवा दे बेटी, तेरे नाम से तो पूछ कोनी। हैं? और कोई छोरी आज ताईं जमीन लेगी इसकी? लेगी तो कोना बाबू, पर जो छोरी अपनी जमीन नाम तरवा दे ना, फिर पीहर में उस छोरी का कोई कोना होंदा, कोई बूझ कोना होती। पहले तो बूला चपला के जमीन नाम तरवा ले, फिर उसने बूझ कोना करते। अरे वा ए मेरे गेल कर रखी है। अरे इब तो मैं जमीन भी नाम करवा जाऊंगी, मन्ने कुछ ना चाहिए। बेटी, जमीन खूड भी नाम कोन करवावांगे। अरे अपने सेती कर राखी ने। जब बाबू थारी बूझ कोना, तो नू बता दे, मन्ने के बड़न देंगे? बेटी, चाल, चाल, ना बड़न क्यों कोनी? देखां के बीतेगी, बीत जाएगी। चल मेरे लाडो। भाई। अरे रविंद्र। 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 भाई आई, एक बार देखिए कौन आया है। कित गया बाबू? आड़े था बेटी। भाई, राम राम भाभी। हाँ, हो रही है राम राम। आज क्यूकर आगी तू? भाभी, क्यूकर आगी, नू क्यूकर बोलण लाग रही है? और के? क्यूकर आगी? जब जमीन तरवाण खातर बुलाई, जब तेरे पे जमा नी आया गया। भाई राम राम। ठीक से भाई? हो रिया ठीक तेरा भाई, मर रहा तेरी ओड़ का तेरा भाई तो। भाई, इसा तो ना बोले रे, कम से कम त्योहार के दिन। नू देख, या आवाज सुणन ती मैं कितनी तरस रही थी, और तू, तू के बोलण लग रहा भाई? मेरे पै ना सुणी जा इसी इसी बात। आज तो कह दी भाई, आज के बाद में ना कह दी। ये के सुण कसुण बनाण लागी, आड़ै कोई मर कोनी रह्या, आंदे लागी रोण। क्यूं टेसवे बाहण लाग रही तू हर के दिन? इबे हम जीवां हां, मरे कोनी हां। ना भाभी, मैं कोई सुण कसुण कोना बनाती, अर मन्नै कोई लोभ कोना। मेरे 2 किल्ले नाम हो ना, वे भी मैं थारे नाम करवा दूंगी। बस हाथ जोड़ के मैं तेरे तै यही चाहूँ कि मन्नै मेरे भाई के राखी बांध लेण दे, मैं उल्टी चली जाऊंगी उससे पहले। मन्नै किमे ना चाहिए। उरै नै दे आ, जांदी रह। भाभी, के करण लाग रही है भाभी हो? भाभी, इतना तो अन्याय ना करे। मेरा की गलती कर दी मन्नै, इसा मेरा के कसूर है, नू बता बेटा। एक बात बता मन्नै, अरे कम से कम तम बहन भाई के रिश्ते का तो लिहाज ना राख सके, इस धागे का तो लिहाज कर लियो किमे। अरे बेटा, ये नॉर्मल धागा कोन्या, ये तन्नै बेरा सै, बहन भाई का रिश्ता बंध रहा इस धागे तै। अर तन्नै या बगा दी रे, तन्नै थोड़ी भी ना सोची। सोची तेरी बेटी ने भी कोनी, जब 2 किल्ले नाम कराण की कही थी। मैं उन 2 किल्ले नै कित लेके जाऊंगी, थारे ही नाम करवा जाऊंगी। बस मन्नै कुछ कोनी चाहिए, मैं बार बार कहूँ, मैं इब्बे चली जाऊंगी उल्टे पाई, बस मन्नै या राखी बांध लेण दे मेरे भाई की कलाई पर। हमने कोनी चाहंदे तेरे 2 किल्ले, ये 2 किल्ले नाम करा के और सारी उम्र भाई, तू तो बोल जरा, के हो गया तेरे? अरे बचपन की सारी याद मिटा दी तूने। नू देख, तेरे गैल कट्ठी खेली, खाई, सब कुछ भूल गया तू। इसके आंसू देख के भी तेरा यो पत्थर दिल हो गया के इतना, जो तेरे पिघलदा कोन्या? निकल जाओ तुम बस। माँ, और ये मेरे भाई हो एक, भाई, भाई। निकल आओ। ये तेरे लगे रवि। माँ बाप से ले जाता है, इनकी जरूरत नहीं मैंने। भाई, चलो, चलो। एक बार बांध ले। माँ। निकल आओ। चल। बेटे, उठा ले, तेरा वो भाई कोनी रह्या, जिसने तेरे इतने लाड लडाया और ये बात तो इस घर की देर ना चल नहीं, कुछ कौन सा तीन गांव पे। आगे ना लेन फुटड़ा। भाई, एक बार बोलिए भाई, एक बार। ताला ला, ताला मार। लग बेटा, तू यो कोन्या खोलदा वो, चाल। चुप हो जा मेरी लाडो, चुप हो जा। यो तेरा वो भाई कोन्या जो तेरे बारे किसी सोचा करदा। माँ, कितनी देर में आओगा मेरा बाबू? बेटी, हाँ, आ जाएगा, वार तो लाग्या ही करे। तन्नै बेरा है, यो घाम पड़न लाग रहा, कितनी गर्मी सै। आसन मेरे पहला कोन रहंदे, चाल्या कोन जा मेरे तै। टेम्पू लेके आओगा तेरा बाबू। एक बात है माँ, हर रिश्ता झूठा हो सके है, हर रिश्ता में धोखा मिल सके है, पर मन्नै भाई बहन का रिश्ता इसा लाग्या करता है कि दुनिया में सबसे पवित्र रिश्ता भाई बहन का होवे। पर आज तो मेरा इस पर तै भी विश्वास उठ गया बेटा, कि कोई भाई किसी बहन का कोनी होता। अरे जो तेरे आंसू देख के भी ना पिघल सका, उस पत्थर दिल ने के याद करके रोन लाग रही सै तू? कोन्या वो तेरा भाई। उस पराई जाई का के दोष मानूं माँ मैं, के दोष मानूं, उसकी के गलती है? अरे उस भाई ने तरस ना आई, मन्नै और कुछ ही ना था माँ, बस मेरी राखी ने एक कलाई मिल जाती। कित तै ल्याऊं मैं तेरा भाई, नू बता मन्नै। अरे मन्नै तो मेरी कोख पे भी शर्म आवै सै कि मेरी कोख तै जन्म ले राख्या उसने। अरे नू कह्या कर, जिसके भाई ना हो ना, वा रोंदी फिरे, तेरे भाई होंदे होंदे भी रोणा पड़े है। इसतै अच्छा ना होता तो ठीक था। ताई। हाँ बेटा। बेबे, कद आगी तू? अर रोण क्यां तै लाग रही सै तामी? बस भाई, के रोण लाग रही। हैं? अर तेरे हाथ में? अच्छा, समझ गया बेबे मैं, या बात सै। तू चिंता ना कर भाण, राखी मैं बंधवाऊंगा तेरे पे। हैं? मन्नै भी अपना भाई मान, मेरे भाण कोनी, तन्नै अपना भाई मिल जाएगा, अर मन्नै अपनी भाण मिल जाएगी। ताई, उरे क्यां तै बैठे हो तामी? भाई, धक्के मार के काढ दिए तेरे ताऊ और ताई ने भी, और मेरे ते भी, मैं राखी बांधण आई थी। बस बेबे, रोवो ना, मेरे बांध राखी। हाँ। बांध दे बेटा। ले भाण, तावली बांध। आज मेरी कलाई ने राखी मिलगी अर तन्नै राखी बांधण ने कलाई मिलगी। आज तो सारे फर्ज मैं निभाऊंगा। बेबे, रोण की, आज तो तू मेरी भाण सै, तेरे सारे फर्ज निभाऊंगा बेबे। अर ताई, ताऊ कित सै? चलो अपना घर नै चालांगे। भाई, वो टेम्पू लेण जा रहा था, अच्छा। मैं अपने गेले लेके जाऊं थी, मेरे माँ बाबू ने। इतनी बिरन माटी कर रखी है छोरे ने। ना भाई। इतनी बिरन माटी कर रहा है भाई, कोई हद नहीं। चिंता ना करे तू, तू गेले क्यों लेके जाओगी? मैं रखूंगा ताई ताई ने। भाई तो क्यूकर रखेगा? ना, आज तो मैं इनका बेटा सूं, मन्ने भी तो माँ बाप की जरूरत सै। ताई। नू कह दिया करे, सगे खून ने तो दुत्कार के काढ दिए। आज एक पराया अपनाण खातर तैयार हो रहा सै। कोई बात नहीं ताई। माँ, आज तो यो पराया कोनी, हाँ। मेरे खातर मेरा भाई है। अच्छा। इस राखी ने 5 साल में कलाई मिली, मन्ने 5 साल हो गए लिए माँ। बस बेबे, बस, रो ना बेबे। आज तो तेरे हंसण खेल के दिन सै, रोण के कोन्या। हाँ। खुश हो आज तो, तन्ने तेरा भाई मिल्या है। इब तो मैं हर साल राखी बांध्या करूंगी ना। हाँ। चलो। चलो। ताऊ भी आगे पाओगा। इन्हें तो गया है बस स्टैंड कानी। हाँ। हाँ, आ जाओ। नहीं गया भाई। आ जाओ फिर। चलो।